जय जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलो एक नजर डालथन बिहनिया के खबर म। वेस्ट बंगाल म फैक्ट्री परिसर म डंपर के नीचे आए ले महिला कर्मचारी के मौत, ग्रामीण मन करिस हंगामा। कोरोना के बढ़त मामला के बीच सीएम योगी ह क्रिसमस अउ नवा साल बर दिस सख्त निर्देश, पार्टी म लग सकत हे रोक। अश्विन ल लेके रवि शास्त्री ह दिस चौंकाए वाले बयान, कहिस, अगर मोर वजह ले ठेस पहुंचत हे, त मैं खुश हवं। अनंतनाग के अरवनी इलाका म सुरक्षा बल अउ आतंकी के बीच मुठभेड़ जारी, पुलिस के टीम घलोक मौजूद। देश म तेजी ले फैलत जात हे कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन। पीएम मोदी ह करिस हाई लेवल मीटिंग। महाराष्ट्र म फीका रही क्रिसमस अउ नवा साल के जश्न, भीड़ ल रोके बर राज्य सरकार आज जारी करही नवा गाइडलाइन। भारत के प्रधान न्यायाधीश एन वी रमन्ना ह माँ, मातृभाषा अउ मातृभूमि के आदर करे म जोर दिस। गतिरोध मिटाए बर सदस्य के संपर्क म रहिस नायडू, सचिवालय ह घलोक विपक्षी दल म फोड़िस ठीकरा। ओमिक्रॉन संकट देश के 16 राज्यों में पहुंचिस, केंद्र के राज्य ल सलाह, सतर्क रहो। आयकर विभाग के समाजवादी परफ्यूम म निशाना, इत्र कारोबारी के ठिकाना म छापा। अइसने ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।